बस। ये कड़वासी होगी अपनी नाकी ते, टाइम लग गए। आज पैसे लिया ने भी ले जाएगा वो। इब लग या बारी भी कोनी काढी है। ए रामणे, बाहर निकल। के बात? जोड़ा में भी जा। के बात होगी? क्यां तै फोड़न लाग रही है? के कसूर सै इस तसले का? तू मेरी बात सुन पहली। तू काम लाग रहा, यो काम खिंड्या पड़्या, वा भीतर बड़ी खड़ी, तू क्यां नी करवा सकदा? बे तेरी माँ तो बाहर जा रही काम करण नै, अर तू बाहर निकल के काम कर ले, के करावा? इब नू बता, मेरी गेल्या वा आड़ै ईंट पाथर जचवा दे, अक मैं भीतर बैठ के उसकी गेल्या साग कटवा दूं? साग का अर रोटियां का काम तो बाद का, पहली बुहारी पोछे करया करै बहू, ज्ञान हो जाए उसनै। अरे तो मन्ने कही थी उसती पहले रोटी बनाउण की, तन्ने बेरा है ना, मन्ने पाछे दवाई भी लेणी हो सै। फिर दवाई लेणी हो तो सवेरे चाह गेल्या किमे लिया था, गोली ले लेंदा। तो इतनी मन्ना ठाडे, दंगाले मत ना, कुरुक्षेत्र का मैदान मत बनावे, घर सै यो। मैं न्यू कहूँ स्याणा, छोरा ब्याहवां हां, बहू ल्यावां हां, तो काम करण ल्यावां। काम करण ल्या, कोई नौकरानी ले राखी है? छोरी हमने ब्याह राखी है, जो उसके सर के ऊपर उसकी सासू नू तामस तोड़े जा, अर तो तू के करेगी? क्यां तै तोड़ेगी तामस है? मन्ने तो सब किमे सिखा के भेज राखी है। अरे इसने तो कदे तो कोनी आंदा किमे भी। अरे तो इसने कोनी आंदा किमे, तो तन्ने के आवे है? तन्ने 2 घंटे हो लिए, यो तसला लेके गई थी जब, के करे थी, किसकी गेल्या बत्ते मारे थी? शीशे कैसा साफ घर चाहिए ना, अर तो गेल्या बहू के लाकर काम करवाया करेगा था। बिल्ला बरगे मुंह वाले, तन्ने कदे मेरी मेर आवैगी कोनी आवे। पहले तो कहंदा मेरी भाभियां ने न्यू काम कर लिया, मेरी काकी न्यू करे है, तन्ने कुछ नहीं करना था। इब तो बहू कन कहण लग गया, हाँ? तन्ने सिर्फ और सिर्फ बात बनानी आई है, उससे न्यारा कुछ नहीं। तन्ने सिर्फ हुकूमत चलाई है इस घर के ऊपर, मेरे ऊपर, तू बाळकां के ऊपर सदा। वो छोरा तन्ने जीण दिया ना, वो तो ब्याह होने ब्याह गया। कम से कम इस बहू ने तो बस लेण दे, क्यां तै इसकी व्याख्या लेवण लाग रही सै तू? बसाण ना मैं कड़ियां नहीं उजाड़दी, बसाण खातर ले रखी है। अर मैं न्यू कहूँ घणी मेर ना लेवे, अर कदे न कदे है ना, न्यू सोचेगी सुसरा मेर ले, तेरा इसा इल्जाम लगा देगी, मुंह दिखाण जोगा कोन रहोगा तू। हे भगवान, हे मेरे राम, तू के कहण लाग रही है, के सोचण लाग रही है? तेरी इस गंदी सोच ने छोड़ दे, ना तो तन्ने ऊपर नरक में भी जगह नहीं पाओगी, तन्ने पापण लुगाई, नाश हो जाएगा इस घर का। ऊपरले नरक की के जरूरत, आड़े नरक कर रखा था हमने मेरा। वो तो उसे दिन हो लिया था जिस दिन तू आई थी। मैं न्यू कहूँ ईंट ला ले, उसने तो मैं दे। उसने के देखेगी बता, देख के ते लाई थी उसने तू, जब तक बड़ी सुथरी सै, बड़ी अच्छी सै, लांबी सै, इब या मुंडी लागण लागी इसने। हाय, तू होए काम क्यां तै कोन करया करदी? बुहारी पड़ी है, बर्तन पड़े हैं, काम कौन करेगा? नौकरानी ले आई थी के तेरा बाप के तै? माँ, क्यां तै छोटी छोटी बातां पे मेरे बाप पे जाया करो। बाबू ने कही है टेंट का सामान गिण के देणा सै। बाबू और तू, तारी तो एक सलाह हो रही है, लगा दे इसका आगे, टेंट आले आप ले जाएंगे। यो काम तेरा कोनी, तेरा बाबू का था। बाबू ईंट लगाण लाग रहे, के करेंगे, अगले आण लाग रहे हैं। हाँ, वो ईंट लगा देगा, मैं घेर की कर आई, फिर यो टेंट का हो जाएगा। तू नहाई धोई और बेड पे बैठी रही है। माँ, मैं तो किते ना बेड पे बैठती, और इस घर में इतना उकाब है के मन्ने कोई बेड पे बैठण देगा? उकाब ने क्यां में टूट रही है, के कमावे है इस घर भर की ऐश भी है तन्ने। काम ने कमी भी है माँ, हैं? खेत का काम हम करण लाग रहे, चार डांगर राखण लाग रहे, कोढ़ म्हारा घर रहा और कोढ़ म्हारा कुणबा रहा, और क्या है काम में? के डांगरां करण में करे है तू, हैं? सवेरा आले चो तो सांझ ने बगा के आवे है, और कदे मैं गेड़ू हूँ, और घर का पूरा नहीं बनता, करूँ हूँ काम करूँ हूँ। हाय माँ, कदे तो आराम तै बोल लिया कर मेरे तै, आखिरकार बेटी हूँ तेरी मैं भी। बेटी थी मेरी, वा गई, तू बहू है, बहू बन के रह, और बहू वाले काम कर लिया कर घर में, सुन गया? और मेरा हाथ उठ गया ना, मेरे आए थपेड़ लाग गया करे बहुत करड़े। बेटी जितने दिन की थी ना, वा तो आगल्यां की हो ली। इब तो जिंदगी भर तन्ने मेरे गेल रहणा है, फिर भी तू दाम बना के ना रखती। तेरे गेल रहणा? तेरा कहण का मतलब क्या है? हाँ? मैं तेरे गेल रहूंगी, तू रहोगी म्हारी गेल? रहणा है तो रह ढंग तै, अर नहीं माँ और इलाज भी जाणा है। के इलाज करोगे भाई, मैं भी तो जानू। हाँ? के इलाज करोगे? वो तो तन्ने दिखा दूंगी आगे आगे, क्या इलाज करेगी। एक लेके डंडा हाथ में, सवेरे मारया करूंगी पिंडिया पे, तू तो बाजी बाजी सारे काम करया करेगी। मन्ने बोलनी तो नहीं चाहिए, पर माँ, तेरी जो हरकत है ना, वो बुलवावे है। आगे बुढ़ापा आवे है, रह ले दाऊ इब भी। मन्ने बुढ़ापा तो क्या करेगी? तो मन्ने सड़ा के मारेगी। तू बुढ़ापा कटाओगी, तेरे इब्बे लक्षण दिखण लाग रहे मन्ने। तू तो मन्ने आज मारण हो रही है, बुढ़ापा कद होगा? मैं कड़े मारूं थी माँ, हालात तो इसे लागे, मैं खुद को साल की हूँ इस घर में। तेरे वर्गी पानी नहीं मरया करती, ना घर छोड़ के जाया करती। वे तो और हो है, जो तंग आएड़ी, आपके घर झोला ठा जा है। अपने बाप की इज्जत खराब ना करना चाहती मैं, ना जानने मैं भी चली जाऊं। ओहो, आड़ै ऐश और आराम है ना, वो तेरा बाप के कोनी, हैं? तेरा हमने तेरा बाप का जिसा जुगाड़ जिसा वो चौधरी है, जाया करती दिहाड़िया पे तू। काजल। हाँ माँ। के करण लाग रही बेटी इतनी बखत तै उठ कै नै? झाड़ू मारूं थी माँ। आई, किसने कही थी तेरे तै? कहवै कौन गा? ये मन्नै बेरा है, मेरा घर है, मन्नै सांभणा है, तो अपणे काम लाग गई सवेरे उठ के नै। बेटी, काम तो तन्नै ही करणा सै। फेर तू एक बात बता, तन्नै आई नै कितने दिन होए सै? 15 दिन सारे होए सै। इब्बे तो तेरे हाथां की मेहंदी अच्छी तरियां उतरी भी कोन्या, अर तू इब्बे पहले ही काम में लाग जाएगी। इब्बे बेटा तू इस घर नै समझ, इस घर के माणसां नै समझ। तो 15 दिन तो भतेरे माँ, जै इब धीरे धीरे काम सांभण लागूंगी, जब तो मन्नै तो ही समझ में आवैगा, ना तो मन्नै बेरा ही ना पाटै के चीज कित धरी है। बेटी, के चीज कड़ै धरी है बताण खातर मैं हूँ। अर इब्बे तो मेरे हाथ गोड्डे चालण लाग रहे सै, मैं आप काम नै दाब लूंगी। हाँ, किसे दिन मेरै हारी बीमारी हो रही हो, जब तू काम कर लिए। किसी बात करण लाग रही है माँ, सारी जिंदगी तो हमने कमाया है। अर एक माँ अपणे बेटे का ब्याह क्यों करया करै? अक आगे आके उसकी बहू काम करै। नू थोड़ी है मेरे आगे भी तू ए काम करे जागी। चालूं ऑफिस में। हाँ रे, मन्नै तेरे तै नू कही थी एक महीने की छुट्टी ले लिए, इब्बे पहले तू ऑफिस में जाण लाग रह्या सै। भूल गई दिखै माँ तू, एक महीने की छुट्टी तो पूरी हो ली, 15 दिन ब्याह तै पहले, 15 दिन ये। भाई, एक बात बता, इब्बे तो या नई नई आई सै, इसकी घुमाणा फिराणा, इब्बे तो रस्म पूरी होई होंगी। माँ, इब्बे छुट्टी कोन देवैं और, ठीक सै, पाछै ले जाऊंगा मैं 2 महीना पाछै। तो माँ के हो गया, ब्याह तै पहला इतने दिन बाहर शॉपिंग कर करके मैं घूमी ना हूँ, ऊँ भी थक रहे हैं, ये भी अपणा काम निपटा लेंगे अर मैं भी इतने रसाई में आ जाऊंगी कामां की, फेर चले जावांगे घूमण। देख ले बेटी, ज्यूकर तेरी मर्जी। ठीक सै माँ, मैं चलूं। ठीक सै स्याणी, हाँ? ठीक सै जी। अर बेटा, देख, भगवान नै मेरे तै बेटी तो दी कोन्या, पर तन्नै मैं अपणी बेटी बणा के राखूंगी। अर छोड़ दे इस काम नै। पहला आपां दोनों जणी बैठ के चाय पीवांगे, अर चाय भी तेरे हाथ की नी, मेरे हाथ की। ना माँ, इतनी बात तो तन्नै मेरी माननी पड़ेगी, चाय तो मैं ही बणाऊंगी। बस तो फेर इब तो लड़ाई पक्का होगी अपणी। 15 दिन ब्याह नै होए कोनी, पहला उड़ै मुंह उतर जागा, पड़ोसी नै कहवेंगे 15 दिन ब्याह नै कोनी होए, अर पहले लड़ाई माचण लाग गई। बाजी बाजी बर बहू है ना, चौथे दिन काम लाग ले है। मन्नै 15 दिन में एक झाड़ू ठाई थी, तन्नै वा भी हाथ में तै ले ली। तू आराम कर, मैं इब आई चाय बणा के नै, ठीक सै ना? ठीक सै माँ। अरे चाय पाछै बणा लिए, एक बार मेरे धोरै आ। आई। हाँ, के कहो थे? बैठ। के करण लाग रही थी यो? के कर दिया? चाय बणाण जाऊं थी। के बात, तेरे भी इज्जत हजम कोन्या होंदी के? क्यों, इसा के हो गया? अरे नू हिसाब ला, या बहू तेरे इसी आ रही है, खुद आगे तै अपणा आप काम करणा चाहवै है, नू सोचणा चाहवै है, नू समझै है कि यो मेरा घर सै, अर तू इसनै उल्टी राह पकड़ावै सै। इसा तो कुछ भी कोनी स्याणा। एक बात बताओ, नई नई आई सै, जो इब्बे पहला काम में लगा दूंगी, तो आगे के बेरा काम करै ना करै, इब आराम कर लेगी, बाद में काम कर लेगी। बहुत बढ़िया सोच सै। जे इसनै इब्बे आराम मिल गया, तो आगे सिर पर बैठेगी या काम भी ना करेगी फेर। मैं नू कोन्या कहंदा कि इसनै एकदम झोंक दे काम में, लेकिन इसतै आस्ता आस्ता करके, होले होले कर कर इसतै तरीका सिखा दे। इसतै नू एहसास दिवा कि यो घर तेरा सै, तू जवाबदारी संभाली, तू कहे एक दिन करे जाएगी यो काम। आरे पे कटवा ल्याऊं, कहो तो, और मन्नै भी ले चालो। ज्यूकर थारी माँ और नै मेरे गेली करया था नै, मैं नू कोनी करूँ बहू गेल्या, अच्छी तरियां राखूंगी। तो मैं के नू कहूँ हूँ कि इसके गेल्या रोले करे को, और जो मैं बात समझाऊँ हूँ ना, उस बात नै समझ ले। समझ गई ना, फेर तू ए दुआतड़ मार मार रोओगी, बहू मेरे गेल्या नू करे सै, नू करे सै। मन्नै रोणा पड़े ना तो मैं रो लूंगी, पर तेरले पुराणे ख्यालां पे मैं ना चालूं। जितना कर्मां में रोणा लिख रह्या सै, तो मैं तेरे तै समझाऊं भी के और। तेरे गेली माथा मारना नै पत्थर में सिर मारना सै। इससे बढ़िया तो एक काम करूँ हूँ, चाय बणा लूँ हूँ और सासू बहू बैठ के पी लेवांगे। कोई फायदा ना है तेरे तै बात करे का भी। वाह रे डमरू, ठीक कह हैं लोग। के बात होगी स्याणी, क्यूकर उदास बैठी है? ना, कुछ ना हो। ना, बात बता, के है? बात बता दूंगी, तेरे धोरै के हल है उस चीज का? हल निकाल दूंगा मैं अपणा, तू बात तो बता एक बार। तमने दिखती कोनी इस घर में जो मेरे गेल हो है, हैं? के हल काढ़ोगे? कई बार तो इसा लागे, बेरा नी कौन सा जन्म का पाप था, जो इसी किस्मत लिख दी भगवान ने। किसी बात करे बावली तू? पूरे दिन घर का काम करे है और इब उदास बैठी है नू। के फायदा काम करण का, मेहनत करण का, इसने दिखती तो कोन्या ने। थारी माँ फिर भी नू कहे, कुछ ना करती, कुछ ना लखण, नू भी ना देखती अक कौन कौन खड़ा है, दीवारां पै लोग तमाशे देखी जाए। और मेरे माँ बाप ने गाळ दे जा। उन बेचारां ने के ठा राख्या है? उनकी तो बस इतनी गलती है ना, अक उनने बेटी पैदा करके और इस ढूंढ में ब्याह दी। इब भी अगर माँ ने तेरा काम कोनी दिखा ना, दिखे भी कोनी, पागल हो रही खामखा। मैं नू तो ना कहंदी ने अक मेरी तारीफ कर, या मन्ने कोई इनाम चाहिए। बस मैं तो इतना चाहूँ अक मीठे दो बोल बोल ले मेरे ते, अपनी बेटी की ढाळ मन्ने राख ले। और ऊँ भी काजल के विदा होए पाछे कुण है इनके धोरे? पर आज भी इनकी आँख ना खुली। मन्ने हमेशा नू लाग्या करता अक इनकी खुद की बेटी है, ज्यां तै ये ना उसने ज्यादा प्यार करें हैं। ये नू चाहवां हैं अक वा तो थोड़े दिन में विदा हो जाएगी, पर उसके विदा होए पाछे भी माँ तो ना बदली ना। आज भी काजल में मन है और मैं पराई हूँ। तू तो माँ माने है, वा तो बेटी ना मानती तन्ने पे। हाँ तो क्यों ना मानती? के ना कर दी मैं? सेवा ना कर दी, कह्या ना मान दी, सब कुछ तो कर लिया, और के चाहो मेरे ते? कोई ना स्याणी, तू टेंशन ना ले, मैं माँ ने समझाऊंगा, पर नू उदास ना बैठ्या कर, ठीक है? और के करूं, अपने बाप आगे रो सकदी ने, अपने घरां जा सकदी ने, उसमें भी उन्हें कहीं नहीं होवेगी अक ब्याही थ्याही छोरी घर आके बैठी है। अरे घर में लुगाई नू उदास नहीं बैठ्या करे, बरकत ना आया करे, तन्ने बेरा है बातां का। मैं तो ना चाहंदी ना उदास होणा, कौन चाह्या करे? कौन चाहवे कि घर में वो रोता रहे? सब खुशी चाहवे, पर मिलती तो ना ने। तू शांत हो जा स्याणी, मैं बात करूंगा माँ तै, ठीक है? कर ले जतेरा समझाए, समझाए। खड़ी हो, ऊपर ना बैठा जा, नीचे चलांगे, आजा। आऊं मैं, चल। जल्दी खड़ी हो, मेरे गैल चल, आजा। माँ का फोन। हेलो। हाँ, काजल है? माँ, राम राम। राम राम बेटी। के कर रहे हो? हाँ, किमे नी, मैं तो तन्ने याद कर रही थी अर फोन कर लिया मन्ने तेरे धोरे। सही करया माँ, यो तो मैं भी खाली ए बैठी थी। हाँ बेटी, ठीक होगी? ठीक है, मैं तो कति मजे में हूँ। आड़े सारे राजी राखे हैं मन्ने। ओ, राजी राखे हैं? कौन कौन राजी राखे हैं? तेरी सासू रे? माँ, सासू के तो बताऊं हूँ, तेरे ते भी अच्छी मिल रही है। कति बेड पे तो नहीं उठण देती, पहला ए चा पाणी ल्या के धर दे आगे। ए, रहण दे बेटी, ये इन लुगाइयां के ढोंग होवे हैं, और तेरे सुसरे ने और उस बटेऊड़े ने दिखाण की मारी राजी राजी राखे। तड़के वाए लुगाई तन्ने मीहने देवगी, कहेगी बेड पर धरी रहवे है, किमे काम ए कोनी करदी। ना माँ, इसा कुछ कोनी। तू इब रही ना है ना मेरी सासू धोरे, ज्यांतै तन्ने लागता होगा, या और सासुआं बरगी कोनी, या तो जमा भोली है और कति आच्छी है। सारी आते चाबी चुबी मेरे ते पकड़ा दी, अक ले इब हिसाब हिसूब तू संभाल ले, और घर का काम आना भी नहीं करांदी मेरे ते, सारा आप आगा आगा करे जा है। ए भोली, मेरी तो सुन ले, यो सारा लोक दिखावा है, हैं? अर तै है ना, अर तै उनकी बहकाई में आगी जांदे साथ। मैं न्यू कहूँ बेटी, घणी उनकी बातां में ना आवे, किमे आड़े आला रोब भी दिखा दिया कर उनने। हैं, उसने भी न्यू बेरा पटना चाहिए, बहू आ रही है। माँ, क्यों बावली बात कर रही है? नू करण ते तो लड़ाई ए बधेंगी, नू क्यां ने करणा है मन्ने। ए, तेरे कोनी समझ में आंदी, तेरे समझ में उस दिन आओगी, जिस दिन तन्ने उड़े तै झोला ठा के दबा देंगे, तू मेरे धोरे आवेगी। ना माँ, मेरे तो धणी भी बहुत बढ़िया है, और सासू भी, सुसरा भी, मन्ने क्यां ने आणा है उड़े, मैं तो अपना सुथरा बसाऊंगी। रहण दे, इतनी बड़ाई ना मारे उनकी। सुन गया, ये इसे इसे लोगां का मन्ने बेरा हो है, जो पहली इतना प्यार करे नहीं, पाछे दुखी भी इतनी करे हैं। अच्छा माँ। हाँ, अर मैं न्यू कहूँ बेटी, मैं भी इसके बटेऊड़े ने भी धमकांदी रहा करे, अर तेरी सासू ने भी, घणे हकाए ना लाग्या करे। ठीक सै माँ, मन्ने तो लाग्या अक नुए प्यार तै रहूंगी तो ठीक रहेगा घर में। अरे इब कड़े जा रही हो, अर हांड एकली होगी तू? मैं तो एकली हूँ, वा तो इब बाहर ने जा रही है, मनमाने किसे के गीत गावे है। अच्छा, कोई नी, वा घरां ना हो ना, जद फोन कर लिया कर, मैं बता दिया करूँगी तन्ने बात तो सारी। ठीक है, ऊपर बोल्या करा सासू ने। बता दिए तू मन्ने, मन्ने तो इतना ज्ञान कोन्या। तन्ने। घणी काम में टूटण की कोई जरूरत कोनी। आड़े लाडां में राखी थी ना, नुए रहिए, ठीक सै? अर घणी तन्ने किमे कहूँ ना, तो फोन है तेरे हाथ में, अर आड़े मारी है गदनी, देख फेर मेरा उड़े। ठीक सै माँ, मैं तन्ने सारी बात बताऊंगी, तू मन्ने बताए जाइए। ठीक है, मैं देखूँ, अपणे आली कलियारी भी आगी ऊपर तै। ठीक सै माँ। काट दे। बता, छोरी ने तो जमा ए ज्ञान कोनी, इतनी समझा के भेजी थी बेटी, हैं? उनके धंधे पीटण लागी जाकर। माँ, के बात हो रही है? क्यां तै सालू गैल लागी रह तू? अरे, मैं सालू ने के कह दिया? तू खुद देखे ना, बेबे ब्याह में कितना काम करया उसने, बीमार होगी थी, सुआ लुआ के फेर भी काम करण लाग रही है। हाँ, तो फेर के एकली ने करया है, सब ने करया काम है। तन्ने कितना करया, तू तेरे ला तो कोनी गिणांदा, तन्ने उस आला दिख गया। ठीक सै माँ, रोण लाग रही थी, चुप करा के आया हूँ मैं। हाँ, वा टोंडरे कर दे है, तू मन्ने कह दे है, तू तो है बहू का गुलाम है। गुलाम वाली के बात होती माँ? बस नू चाहूँ घर बस जा अच्छी ढाला बस। फिर मैं सोचूं उजड़ जा के, बसाण खातर ब्याह था बेटा, फिर मन्ने कोनी बेरा था इसी कामचोर आओगी बेटा अपने। माँ, तन्ने कितना कामचोर लागी? सारा बाहर भीतर काम करे सै, डांगरा का वा करे सै, इब भी तन्ने कामचोर लागे है। तेरे के करण में करे है, डांगरा का करे है, घर का करे, तन्ने दिखगी। काम तो काजल करया करदी, अर इब मैं करूँ हूँ, तमने माम तो दिखदी ए कोनी माँ बेटी, बहू, बहू। मैं तो बीच में फंस गया माँ, तेरी मेर लूं, नू मर गया, उसकी लूं, नू मर गया, बता के करूँ इब? अरे बेटा, मैं न्यू नी कहंदी तू उसका मार दे, उसने घर तै काढ दे। बेटा, फेर काजल तो देख ब्याह के भेज दी, मेरे पै काम कोनी बणदा रे। जब वा टेम पै काम करे तो बेटा मन्ने भूंडी कोनी लागदी, वा भी मेरी बेटियां बरगी है। ठीक सै माँ, करण तो लाग रही, मैं और समझा दूंगा, बताऊं। उसका कोनी समझ में आंदी बेटा, मैं के कहंदी कोनी उसने, हैं? और अपने घर में किसे चीज का रोला कोनी, खाण तै रोकदी नी, पहरण तै, हैं? बस काम कोनी करदी भाई, करे जो सा मेरा पसंद कोनी आंदा। कोई ना माँ, तू दुखी ना हो, रहण दे, मैं समझा दूंगा उसते। दुखी ना के करूं, या ल्याए थे, या चज की कोनी आई। लोगां का बहू बेटा 4-4 बजे उठे, 11-11 बजे सोवे, न्यू सासुआं के पैर दाबे, कदे न्यू कहेंगी माँ जी नहा ले, रा अपना आली बेरा तो बेटा जाण का कोनी करती, बेरा नी इसने आंदा कोनी। कोई ना, मैं समझा दूंगा, तू इतनी ना बोल्या कर, तू भी ना बोल लगी फिर। बेटा मैं बोलती कोनी, जाण का कोनी बोलती, मेरा काम पड़या तो मन्ने सुहांदा कोनी, एकली पे मेरे पे बणदा कोनी। अरे बेटा फिर मैं कहूँ, आगे तो वा बोल पड़े है, न्यू सासू बहू छिड़ जा फिर। मेरी बात सुन, तन्ने किमे करण की जरूरत कोनी, सारा वा संभालण लाग रही है ना, तू खामखा के बहस ना कर, बस चल, सारा काम चल जाएगा। मैं तो भाई कुछ नहीं कहंदी, कह दिए जो तेरे कहा तक करे तो ठीक सै, नहीं मैं पड़या रहेगा भाई, मेरे पे भी कोनी बणदा। ठीक सै, रोटी खा ली तन्ने? खा ली भाई रोटी राटी तो। ठीक सै माँ। के करूं, इतनी छोरा आगे कह तो दी, छोरा न्यू भी डर लागे जा, आजकल आले किमे सोच जे जणू माँ के के कहन लाग रही। हाँ, अरे इन बहुआं का समझ में कोनी आंदी। मैं तो छोरा भी घणा दुखी हो लिया। ई पाछे मैं तो कुछ नहीं कहंदी मीरा, छोरा ने नहीं किमे कहना चाहिए। ई पाछे कुछ कहूंगी बेटा, सारा काम ठीक ठाक सै। भाभी। हाँ? ले कपड़े प्रेस कर दो ना, एक पार्टी में जाना आज शाम में। के बात, इतना बड़ा हो गया, तन्ने कपड़े प्रेस करने नहीं आते? क्या हो गया, प्रेस करने की तो कही भाभी मैंने। हाँ तो मैं भी तो यही कहूँ हूँ, इतना बड़ा हो गया, प्रेस करनी नहीं आई इतनी। भाभी मन्ने आवे तो प्रेस करनी, पर इतनी अच्छे तो ना आती, आप कर दो, मेरे बदल जाओ, नया है। बात सुन ले, घरआली तेरे भाई की हूँ, तेरी कोन्या, जो आके ने काम बता देगा और मैं उठ के ने नौकरानियां की तरियां काम लाग जाऊंगी। मेरे तो ना हो ये काम, अपने आप कर ले। तो भाभी ना करनी प्रेस तो नू कह दो, इस तरह क्यों बोलने लग रहे हो? इस तरह तो मेरे घर में कोई ना बोले मेरे ते। तो कोई ना बोले तो मैं तेरी नौकरानी ना हूँ जो तेरी आगा आगा सुनूंगी सारी। जा चल्या जा, और मेरे कमरे में आज के बाद आवे ना तो मेरे ते पूछ के आया कर। हाँ, मैं तो बोलूँ भी कोनी, आप कहोगे तो इसी तो कोई बड़ी बात कोनी है। हाँ, तो फिर मत बोल्या कर, मन्ने तो को कही ना तेरे ते बोलण खातर है। थम तो इसे हो, अगर थारा आगा का सारा काम करे गए तो थम बोलोगे, और ना तो तू बोलण की भी टाल मार देगा। तो टाल मार, मन्ने जरूरत ना इसे बुलावे की। रहण दे भाभी, इसा तो बड़ा काम भी ना कही थी मैंने। इतना बड़ा काम कोनी तो खुद कर लेते, क्यां ते पूछ ठा के आया करो। अगर पाछे भाभी दिखण लागी तो इन्ने। सुना के? खड़ी हो ले। क्यां ते दंगाड़न लाग रहा है? दंगाड़ू मैं हूँ? ऑफिस में तो आया है, आराम ते ठा ले, आराम ते चाय पानी पीनी है तो आराम ते कह दे। तू भी आराम ते बात कर ले के। तेरे तक कद सींग फंसा लिए मैंने, आराम ते तो करूँ हूँ। ये फंसाण लाग रही, थोड़े फंसाओ ये। क्यों मेरे माथा लाग रहा है? जो बात सै वा बता दे ने। बस दिन में के करे आज? के करया है? मेरे भाई के कही तने? हो, उड़े का पंप भरया, उड़ा का वो बच जाएगा तू। पंप कोनी, सुर सर रह ले मड़ी ही। कै दिन होए तेरा ब्याह ने? कै दिन होए हो मेरा ब्याह ने? नू क्यों कर टाडा है तू मेरे ऊपर? आख्या में गालण ने ना होए, बताऊं हूँ। और तू टाडा हो ठीक से? मैंने के टाड़ दिया? और बता। के करेगी, नू बता दे। तेरे काम करूंगी 100 बे, कुणबे के, गाल के, गाम के काम कोनी हो मेरे ते। कुणबे गाल के है? अरे घर के सै ये। देवर सै, काल ने न्यारा भी होगा, पड़ोसी मान्या जागा। काल न्यारा होगा ना, इब तो अपने घर का सै। तो घर का सै तो अपनी माँ ने बता लेगा काम, इब उसके लत्ते का प्रेस भी मैं कर करके दूं ना, कह दे उसके के मैं कवा कमाने का, तू के लत्ते मेरे ते धोआ होगा के इब? तो तेरी ये सोच सै के बस? ये सोच है मेरी तो, और ये रवेंगी। मेरे को मान तो तू जागी, जब तेरा लागेंगे ना धोल, सारी समझेगी तू। मेरी गेला घणी बकवाद करने की जरूरत कोन्या, मेरे माँ बाप ने पिटण खातर ना भेज रखी, 1 मिनट में जेल की चाकी पे सुला दूंगी। उड़ा करेंगे ना वे फिर, आन मिलो सजना, पटे लागेंगे। वो तो टाइम बताओगा, कौन कित जागा, जेल में जागा, मैं क्या में जागा, ठीक सै? तू कम ते कम होश में रह ले। होश में हूँ, हो गया तेरा, चला जा खड़ा होकर ने। ना इसा झाड़ूंगी, गाल में मुंह दिखाने के लायक नहीं रहेगा, बताऊं हूँ, घणी देर हो ली है। ये सारा खेल है ना, मेरी माँ करया होड़ा है, उसने चढ़ा ली तू सर पे। कर दिया ना, खेल भी कर दिया, तने देख भी लिया। इब? इब तो मैं तेरे बाबू ने बताऊंगा, फिर बेरा पटा। ए, बताओ। तू म्हारे काबू कोनी आवे, बेरा पट लिया मन्ने। आवे लेबर को नींद खराब कर कर ऐरा गैरा चलता बने है। तू समझ गया कती? बाबू। हाँ भाई। के गल में घाल दिया मेरा यो? के हो गया? के ब्याह लिया? क्यों? के बात, सुथरी कोन्या, के बात है? उल्टी बतलावे सै, सुबह अक्षय गेल्या नू लागी करने। के बात होगी सी? उसने किमे कही होगी इस तै? बाबू, मैं के कहूँ था? अरे सुबह अक्षय ने कपड़े धोने कही थी, तेरे लागे पड़ी है। के बात होगी फिर? उसका किसे बात पर मूड खराब हो रहा होगा, बोलगी तो बालक सै, समझा दूंगी मैं अपने आप पे। मूड खराब, मूड और बात ना कहा कर माँ, नू कहा जेल में भिजवा दूंगी। अरे मैं, इस बात का तो बेरा था अक या कहानी बनेगी, फिर नू ना बेरा था कि इतनी जल्दी बन जाएगी यार। देख लिया इबे। स्याणा के कहण लाग स्याणा के कहण, बुला बहू ने रे, के कहण लाग रहा है। काजल, काजल बेटा, उरै आ। अरे नू कह है, देवर सै, देवर की जगह पर है, मैं ना करूँ किसी का काम। बताओ, बाहर काम का हो गया वो? अरे, सोण भी ना दो के चैन तै। थम भीतर तै ना आए थे, बता देते, लोट रही हूँ थोड़ी देर। के बात होगी बेटा, जो अक्षय तै भी उल्टी बोली सै तू इस तै भी? उल्टी के बोली हूँ बाबू, कहण वाली बात तो कही ए जावेंगी, जो बात सै वा ए कही थी। नू देखा ना यो लोट रही है, आराम करे है, के है, के कोन्या, आते सर पे चढ़ गया। इब सर पे चढ़ेगा तो आरती तो मेरे तै भी ना तारी जा। तू सारा दिन लोटी रहे है, काम कद करे है? क्यों? पूछ ले तेरी माँ ने, कोन करती के? झाड़ू मारा था सवेरे। बेटा, क्यां तै ठाडू बोलण लाग रही सै, आराम तै बोल ले। आराम तै बोलूं हूँ माँ। तो तेरा सुसरा बैठा है सामने। तो मेरा तो बोले ऐसा है, सुसरा मुंह फेर लेगा जे ना सुनदी तो। ये लक्षण कौन से हो गए? घर में नू बोलोगे? क्या चीज की कमी हो थमने जी, म्हारे तै कहंदे भी अच्छे लागो। कमी की चीज ना होया करे सारी। आकर मेरे तै काम बताण लाग जा है। नौकरानी ले रखी हूँ इस घर में। तो घर का काम तो करना पड़ेगा थोड़ा बहुत। इतना ही घर के काम का लोभ सै ना, तो ला ले 10,000 में नौकरानी आ जाएगी, सारा ताऊ काम कर देगी। फिर तेरी धोक मारण खातर ले आए हम। ये बात है, छोरी लुगाई धोक मारण खातर ही ले जाया करे के? देख लिया, ये सारा तेरा करया धरया सै। आपस में रो लो तो, मेरे तै ना कहो कोई किमे, और मन्ने ना बुलाया करो हर बात में बीच में। तेरा इलाज करूंगा पहले। के करण लाग रहे हो? घर कोनी बसा बाबू। मैं नू कहूं चुप हो जा। ना छो किसे का अर उतर किसे पै जागा। हेलो, हाँ, राम राम जी। नू कहूँ हूँ, रोटी खांदे हो ना, तो चलू मेरे घर ना कर लिया आके। भूल गया मैं चौधरी चाधरी, किसा चौधरी? आज तेरी छोरी ने के कुकरम करा, क्यों रे, तेरी आँख खुल जाएंगी देख के। नू कह दे बाबू, ले जा इसने। हाँ, जे तेरे पे समझ आई जांदी हो, तो इन्हें समझा जा, और ना चौधरी, मैं हाथ जोड़ूंगा, अपनी ने ले जा। मेरे पे घर नहीं रानी का कोन देखा जांदा। हाँ, आज। समझ तो यार राम की भी कोनी, देख ली इसके ढंग मन्ने। मान जाएगी, इसका बाप बुला लिया ही। कर ले के करे है, जब मानने सै तो ठीक, ना मानेगी चली जाएगी अपना घर ना। बाप ने पाली ना बाबू, ओड कर दिया। और चढ़ा ले सिर पे, राजी होगी बे। तो स्याणा, मन्ने के बेरा था के नू सिर पर नाचेगी। ना, तन्ने के बेरा था क्या का? रोऊं था ना मैं जिद, अक रहण दे, इसने हिसाब से सिखा ले काम ना, मैं कर लूंगी, मेरे गोड्डे चाले हैं, चला ले तेरे गोड्डे नहीं, बापे कर लेगी। बेटी बना के ल्याई। बना के ल्याई थी बेटी, उसने तो बना ली होगी ना माँ। अच्छा को लगता है ना छोरा घर बसदा। देख चुक्कर लांबे ले रही है, खड़ी हो। ढंग तै कोनी बोल्या जांदा, क्यों चमका दी? ढंग के काम क्यों ना करती फिर तू? क्यां तै के कर दिया? तू छोरी के धोरे क्यां तै फोन पर फोन करे जाया करे तू? छोरी है अपनी, फोन करूंगी, क्या बात होगी? तो इतने थोड़ी करया करे, उसके घर में राणी के हाण करवा दिया तने, उसके ससुरे का फोन आया मेरे धोरे। अच्छा, के कहवे था वो मुछला? बोले क्यूकर है तू? वो मुछला, मैं सुगला, तू सब तै आच्छी है। वो छोरी धोरे इतने फोन क्यों करया करे तू? फोन करूंगी, मेरी बेटी है। और रही सुथरी की बात, सुथरी मेरी माँ ने जामी थी मैं। तू फालतू बात मत करे, तेरे कैसी निर्भाग माँ होया करे जो अपनी छोरी का बस के भी नहीं बसण दिया करती, उजाड़ के मान्या करे। मेरी बात सुन ले, मैं इसी माड़ी कोनी सिखांदी। अर कौन माँ है जो आपकी बेटी ने समझावे नी? तो बहू म्हारे भी आ री है, इसके कितने फोन आवे सै, अर तू उसकी गेल्या के खाया, के बनाया, हागा, मूता, सब कुछ उसकी गेल्या तू बतलावण लाग रही है, क्या खातर है? तो पूछां कोनी के, एक लाडली बेटी थी, और कौन पूछेगा उसने? तो बात करण जोगा है नी। तो लाडली बेटी किसे के घर की बहू बन गई वा, इब उसने उस हिसाब तै चालण दे, उस घर में उसके पंजे जम लेण दे, मत ना नाश करावे तू। बस लेण दे मेरी छोरी ने। मैं न्यू कहूँ, इसी उजाड़न आली कोई बात कोनी है। के फोन करया उसने चौधरी ने? हैं? मेरे धोरे कोनी करया। तेरे धोरे के करेगा? तू सै किसे दिन की, सै को लखण तने। माणस समझावे तने उसने, खावण पावण भाजै तू। मैं न्यू कहूँ, तो उसके धोरे भी न्यू ए मेरी घटिया बात कही है के सारी? मन्ने पहले तो या बता दे। तू घणी मत ना बोलै, बता दिए। मैं तो छोरी धोरे फोन करूंगी, मेरी बेटी मैं बतलाण आली। ले, करेगी फोन, बताइए, करेगी के फोन है? मैं न्यू कहूँ, उनका तो उजड़ेगा कोनी, अपना उजाड़ लेगा। उस चौधरी की बात में के वो तो न्यू सोचै, आड़े फोन करे नी। आपां ने छोरी ब्याही है, देख स्याणा, बेची कोई नी। अरे बात तो करांगे। तो फिर ब्याह राखी है ना, तो उसने बस भी लेण दे। तन्ने कितनी बार समझाऊं सूं, लेकिन तेरे बात दिमाग में बैठती नहीं। मैं न्यू कहूँ, घणी धमकी ना देवे, मैं एकली कोनी, भाई मेरे भी सै। तो फिर भाई सै ते के कर लेंगे, वो धरती मूंधी मारेंगे। जा बता ले, मेरा बाल भी कोनी पाटा उन पे, जा। अच्छा, बाल कोनी पाटा है, तू तो भाज्या भी नहीं था होगा। ईब करूंगी फोन है और वो ईब भी आवेगा। अरे तो आज से पहले के करे कोना सै, आज से पहले के वो आए कोना सै, कुछ भी कोना वे। कर जाऊं उनके सिर के ऊपर, एक सै वो मूत पिए पड़ा रहे नालियां के भीतर। वह अकाड़ मन्ने समझा के जाओगे के? आवेंगे अपने पायां पे जावेंगे, चार कांधियां पे, बता दिए तेरे ती। चल जा, चल। मैं न्यू कहूँ, उनके ताणी यो घर बस रहा, फालतू ना बोले। कदे न्यू सोचता हूँ नहीं तो। आड़ के 20,000 भी ले पड़े हैं वे। तू रहण दे, तन्ने देखा है क्या? तू ही देखिए, तू बोलिए उसके सामने। तेरा फोन भी ठा लेते हैं, उन्हें न्यू बेरा सै, कर्जे खातर 20,000 रुपया बाबत फोन करवाता होगा बनवारी, तेरा तो फोन भी कोना ठा, तेरे मुंह पर थूकेगा, जा। मैं न्यू कहूँ, तेरा भिणोइया ईब आओगा, भाज्या, ईब देखिए। हाँ तो बुला ले, पहले तू पटेगी, पाछा वह पटेंगे। और फालतू वह बोले तो पहले वह पटेंगे, पाछा तू पटेगी। और बोल, बनवारी बहुत बड्डी बीमारी सै। अरे तो मेरे साला ने। भाई, वो खड़ाऊ खड़ू पहर लिया कर, इन पायां में ठोकर लाग जाएगी ना, वहाँ ठीक नहीं होगा। कोनी सुहांदे बाबू जूते। तन्ने ना सुहांदे भाई, स्टाइलां छोड़ोगे, तुम नहीं छोड़ोगे। के बात हो रही फूफा? जीणा हराम कर रख्या है। बेटा, के बात होगी? बात तो सारी बेरा तन्ने, बेरा कोनी ढाल कहण लाग रहा ना। थमने मेरी बुआ पै हाथ ठा दिया, शर्म आई थोड़ी मोटी? बेरा है तन्ने के मैं, और तू इतना आगे बध बध के बोलण लाग रहा, इसा के बता दिया तेरी बुआ ने तेरे ती? बेरा क्यों ना फूफा, फोन आया था म्हारी बुआ का, और वा ना रोवे, रोण लाग रही थी, मारया जब रोई है। अरे रोई राई तो ऐसे ही ना, और जो भी बोली है तेरे आगे फोन के ऊपर इसने सारे फाफट भरे होंगे, साची तो या बतावे कोनी। या आगी मेरी बुआ, बेरा लाग जा साची बात के सै। बैठ जा मत। तो आगी, तो देख ले इसने। तू कोनी रोंदा? बिना मारे तू कोनी रोंदा? डट जाओ तुम दोनों, भाई इसी किमे बात। भाई मारे आड़े का दर्द आओगा, ठीक है, बुआ हमारी, हाथ ठा रख्या है, ना वो ना आंदे हम। अरे नीतीश, तेरी बात ठीक सै, घर में लड़ाई झगड़े हो जाया करें भाई। फिर हो जाया करे तो, एडी बड़ी ने पीटोगे, शर्म तो थामने आंदी कोनी, सूनी हूँ के मैं, ले ले। होया करे भाई बात छोटी मोटी, पर नू कोन्या, कोढ़ तो थम हो रे हो, अर तेरा बाप कोढ़ सै, हाथ ठा रख्या हमारी बुआ पे। डट जा भाई, एक पाड़ा तने 70 बगा लिया, मेरी बात सुन ले ध्यान तै। मैं जो बताऊंगा वो सारी की सारी बात एक एक कत्ती साची है। या मेरी छोरी तेरी बाहण लागती होगी? हाँ। लागती होगी? लागे फूफा। फिर उसकी गेल्या फोन के ऊपर या इतनी क्यों बतलाया करे? उसके ससुरे का मेरे धोरे फोन आया, उनके घर में दंगे माचण लाग रहे सै। अगले म्हारी छोरी ने म्हारे घरां बैठा के, तन्ने अच्छा लागेगा? हाँ। हाँ के? बात तो करूँ गीला, ये तो न्यू कह उड़ा बातें ना करे। राजी खुशी की तो होया करे। सुन मेरा बेटा, बहू म्हारे घर ने भी आ रही है, उसका एक भी फोन आ जाए ना उसके घर से, जब न्यू कह देगी फोन ने तले धरकर काम के लाग जा। हाँ, फिर इसकी छोरी क्या होगी? हैं? वा ब्याह पाछे भी तेरी छोरी, अर या बहू म्हारे घर ने आए पाछे भी तेरी बेटी नहीं बन पाई, क्यों? काम की तो कहूंगी भाई बहू ने, हैं? ये तो न्यू पाट पाट के पड़े। कोई ना फूफा, हो जाए यार, छोटी मोटी बात पर हाथ नहीं ठाणा चाहिए आपने। बेटा, हाथ ठाण की बात सुन ले, मन्ने आज ती हाथ नहीं ठाया था, लेकिन जब बात हाथ ते लिकड़ ले ना, और नाक ते ऊपर पाणी चला जाए, जब हाथ पां चलाणे पड़्या करे माणस ने, और के मैं मर जाए, अपने घर की इज्जत दिखण लाग रही है। मैं जींदे जी अर मेरी बेटी मेरे घर ने आके बैठ गई, के इज्जत रह जाएगी मेरी और के इज्जत रह जाएगी थारी? अरे, बोलण में तो एक ही शन कोन जाण दे। चल भाई। कोई ना बुआ, तू कर ले तैयारी। भले चालो, हाँ, तन कर ले तैयारी। किसी बात करे नीतेश, उम्र तो देख ले। भाई ले जा, ले जा इसने, कोई दिक्कत वाली बात ना सै। मेरा तो क्यूकर भी काम चल जाएगा, कई एक दिन इसने बैठा लोगे। तो लोग बाग ठाण खातर ना छोड़ रखी हमने, अक थम ईके मारोगे, मारण खातर कोन्या। अरे हाथ ठावण दे, मेरे घर ते बाहर की है के? बुआ थारे भी सै, अर बाण भी सै। बात सुन बेटा, मेरी तै ब्याही अर या धर्मपत्नी सै, मेरे बालकां की या माँ सै, मेरे घर की इज्जत सै। इस बात नै सोच, जो भी बात होई है उसके पाछे कोई ना कोई कारण होगा। मैं बड्डा माणस सूं, मेरी बात नै समझ अर अपणी बुआ नै समझा के जा। तेरा बाप क्यों नहीं आया भाई? मेरा बाप नै तो काम था फूफा, काम लाग रहा है। तो जैसी ये जरूरी बात होती है, तेरा बाप भाज कै आवै, मेरी बांह काट दी, पर उसनै बेरा सै जिसी बेलखणी सै या, तू घाल दिया सिर्फ और सिर्फ एक जम्मा पूरा करण नै, नहीं तो कोई जरूरत ना थी तेरे भी आवण की। बेटा, इसनै समझा जा, समझाता हो तो ठीक सै, अर ना तो जा, इन्नै फेर समझा दूंगा मैं, न्यू जो करीब समझा। ना फूफा, इब किसे हाथ ला दिया नै, तो फिर देख लियो, छोड़ांगे नहीं। अरे तन्नै भी नहीं शर्म, तेरा बाबू बैठ्या बैठ्या के के कहण लाग रहा है। तो तेरे इतने मार राखे होते, तू इतनी बोलती कोन्या। एक रद मारया था, एक रद में इसनै न्यू जणू आरे में दे राखी है। बता कितना काट दी मन्नै, कितना इसके लील लटकते देख लिए तन्नै। हाँ भाई कपिल, समझा दिया यार थोड़ा मोटा। बाबू डट जा, माँ तू भी डट जा, क्यों लड़न लाग रहे हो खामखा? भाई अब बेरा हमनै, म्हारी बुआ गलती ना करे। अरे भाई, गलती दोनों की पावैगी, एक की गलती कोनी। तो भाई तेरी बेबे तै तो बतलावेगी छोरी, इसकी जाम राखी नै। अच्छा ठीक सै भाई, तम दोनों ठीक, बुआ भतीजा अच्छे। भाई मैं ना आऊं, मैं खराब। रोटी पाणी टुका के मैं खाणा हो तो बेटा खा ले, अर तन्नै लेके जाणी हो तो इसनै ले जा, अर तन्नै कोई काम हो तो बेटा जाके अपणा काम संभाल ले, जा, आगे तो ध्यान रखांगे हम। कित्ते कोनी था बाबू माँ। हाँ बता, जागी, जा, जानती हो तो बांध ले बड़ा। कर ले बुआ तैयार, तैयारी कर तू, तेरे में ले। ये बात करण लाग रहा यार खामखा की यार। अरे इसका बूझ ले, इसके दीदा कोनी जा, मन्नै कह दी नै। मैं इसके दीदा ना पड़ना जानू, अपने घर तै न्यारा, इसका दीदा लाग गया ना किते। जा नहीं, क्यों ना जानती? कोई ना बुआ, तू न्यू बता, जो मेरा फूफा कहण लाग रहा, वो बात साची के? तू सिखाओगे म्हारी बेबे नै? सिखाऊं तो के हूँ भाई, न्यू समझाणी तो पड़े है भाई, कदे अगले तंग करण लाग जे। हाँ, वो तेरा मौसा नै लेके नै इस धोरै फोन कर दिया, बोले या तो सारा दिन आपकी बेटी नै बहकावै है। अब बुआ जब दुखी हो तो हमारे फूफा धोरै ही फोन करेगी, बाप सै उसका। ये भाई बात समझ में, कुल मिला के सारी बात या सै, मर्द माणस नै जब फोन करणा पड़ जाए ना अपणे समधी धोरै, इन बालकां की बात बाबत, छोटी छोटी बात बाबत, तो कोई बात पाया करे। इब तेरे समझ में आ गया सारी बात, इब चला जा। दे बुआ, गलती तेरी है इस बात में, तू के मत कह, गलती तेरी है। अर ठीक सै ना आया मेरा पापा तो पापा सुभाव का तन्नै बेरा सै, गलती तेरी है सारी। जा बेटा, इब तू भीतर जाके पी ले जा इसनै, जाके रोटी पाणी खा लो दोनों भाई। आ जा, पर एक साइड की बात ना सुण्या कर, पहले पूरी बात सुण्या कर। दिखा जा तो आज वो समझाया जाए तो इसनै। चौधरी साहब, राम राम। राम राम चौधरी साहब, आ जाओ, बैठो। बैठो, आप बैठो जी। कोई ना, बैठ जाओ। और ठीक सो? हाँ, बस। ठीक तो के, हाँ जी, जीणा हराम हो रहा है। चाय पाणी मंगवाऊं पहले? ना जी, बस चाय पाणी नै तो रहण दो, मैं तो हूँ ना भतेरा शर्मिंदा हूँ। आपका फोन आया जी, मेरे ऊपर तो घड़ो पाणी पड़ गया कती। बाबू, बाबू राम राम। और इसे बेटी, खुश रहो बेटा, खुश रहो। ले राखी है बेबे राम राम तेरी। पूछ लियो जे अच्छी दाऊं के चाहवै हम। चाहूं के हूँ बाबू, दुखी कर राखी हूँ इननै मैं। दुखी कर राखी सै? और के? कित्ते तै भी कोना लागता दुखी कर राखी है तो। इस भले माणस का सिर भी झुक रहा है ना, क्यों झुक रहा है यो? लागण तै के हुआ है बाबू, दुखी कर राखी हूँ इननै, उठती बैठती नै बांस कर राखा है या कती। न्यू तो बता दे, कहां के हम? के ना कहती तू मेरे तै, सारा काम करवाण लाग रही। बेटी खबरदार है, देखे फालतू मत बोले, कम तै कम मन्नै देख ले। तन्नै सोचणी तो न्यू चाहिए, एक बाप आ रहा सै, माड़ी ही चुप हो जा, मंदी बोल जा। और तू न्यू सोचे तेरी माँ की तरियां तेरा बाप आड़ै तेरी मेर लेण आ रहा है। तो बाबू कहे तो गायब, मन्नै दुखी रखेंगे तो। कोई दुखी कोना रखता, दुखी तू रख रही है। नासां में लट तन्नै चढ़ा राख्या इनका सारा का, वो भी सिर्फ तेरी माँ की बकाया माँ के। तेरी माँ तो 35 साल तै अपणा बसाए बैठी सै। तन्नै कै दिन होगे? 2 महीने भीतर तेरी शिकायत आला उलाहणे आण लाग लिए तेरे, अपणा क्यों ना बसाती तू? तो माँ नै कही थी मेरे तै तो, और माँ मेरे तै गलत थोड़ी कहेगी। बता कौन माँ अपणी बेटी का घर उजाड़ेगी? जब माँ नै मेरे तै किमे कही है ना, तो कदी सही है कही होगी। हाँ बेटा, माँ नै ओड बड़ी कर दी ना, सारी चीज उसनै सही कही। म्हारा कसूर तो बता दे, एक हमनै यो कर दिया, अक न्यू दुखी राखी है, तन्नै खाण पीण नै कोन देन, देख लत्ते गाभे कोन्या मिलते। सारी चीज बाबू खाण पीण अर लत्ते गाभ्यां की कोनी होया करे। जो घर में आवे जावे है, घर में जो बात चाले है, मेरी चुगली होवे है, जो मेरे तै कही जा है, जो सुणी जा है, उनका भी किमे होया करे मोल। अरे घर में चार आदमी है, क्यां की चुगली कर ली, किसकी चुगली होगी? तू एक बात बता, कदे तू सुत्ती ठाई हमनै? 10-10 बजे तू उठे, कदे कही हमनै या बात? बहू बेटी सवेरे 4 बजे उठ लेवे हैं, लेकिन हम न्यू कहां बालक सै कोई बात ना, पर तू तो म्हारे सिर पै उतनी चढ़ती जाण लाग रही सै। असल में बेटी तेरे मन में पाप सै। दो माणस खड़े होकर बोलण लाग जा, माँ बेटा बोलण लाग जा, भाई भाई बतलावण लाग जा, बाबू बेटा, तन्नै के लाग्या करे ये तेरी बात चाल रही सै? तेरी चुगली चाल रही सै। अपने काम में ध्यान लावै ना बेटी, अर अपने कर्तव्य तै प्रेम करे तू, जिम्मेदारियां मैं समझण लाग जा, अर तो तन्नै ये छोटी छोटी बात सोचण का मौका ए कोना मिलै। देखो जी, मेरी बात सुन ल्यो, अगर ये ठीक तै रहती हो तो रह जाएगी, नहीं तो आप अपनी ले जाओ जी। हाँ, तो चली जाऊंगी, इस बात का दोष क्यों जमा रहे हो? मेरा बाबू आ रहा है अर मन्नै लेके जागा। किसकी गेल्या जागी? किसकी गेल्या जागी? मैं तन्नै आड़ै लेण कोनी आ रहा, मैं तन्नै समझावण आया था। अर जै बेटी नहीं समझती ना, तो दूसरी बात, मैं तेरे तै हर वो रिश्ता तोड़ण आया था। समझ गई? के बाबू, लड़ी बे? कह दे चली जांगी। बोल, इस घर तै न्यारा कौन सा घर है जड़ै तन्नै पनाह मिलेगी? कौन सी छात तले डटेगी? कौन सी जमीन पर अपने पंजे जमाओगी इस घर तै न्यारे? बाबू, मेरा भी तो घर है वो। तेरा घर नहीं, तेरा घर उस दिन तै था जब तै तू सात फेरां के बंधन में नहीं बंध ली थी। ईब तेरा घर तेरे वर का घर सै। अगले नै मेरे तै ईब ती शिकायत नहीं लाई, ईब ती कोई से का फोन नहीं आया। तेरी सासू नै कदे फोन करया हो? इस भले माणस नै, मैं जाणू हूँ कितना शर्मिंदा होग्या, इसनै मेरे आगे फोन करया था। अर जब भी इसनै न्यू कही थी, अक हाथ जोड़ के कहूँ जी, सिर्फ समझा दियो, बेटी नै धमकाइयो ना। लेकिन मैं के करूँ, जिम्मेदार मजबूर बाप सूं, तन्नै ना धमकाऊं, तन्नै ना रोऊं तो और के अपने कर्मां नै रोऊं? ये दो जोड़े हाथ बेटी, आज तै तेरा मेरा रिश्ता खत्म सै, अगर जै तन्नै इनकी इज्जत नहीं करनी है तो। ना बाबू, रिश्ता क्यों खत्म सै? पर माँ नै मेरे तै ये सारी चीज सिखाई। माँ नै मेरे तै नू कही, नू करना है तो मैं नू ए तो करूंगी। ए, मत करया कर मेरी बेटी तू नू, अपने मन की सुण तू, अपने मन की सोच, अर कम तै कम नू देख, तेरा भीतरला के कह सै। अपने भीतरले की सुणेगी ना, जब जाके तेरा घर बसेगा। तेरी माँ की सुणेगी तो वा तो उजाड़ के मारेगी। एक महीने भीतर आज तेरा बाप आड़ै इनकी शिकायत सुण के अर आड़ै रोंदा रोंदा आ लिया, सिर्फ तन्नै समझावण खातर कि इस दिन देखण खातर मन्नै संस्कार दिए थे तेरे ती, यो दिन देखण खातर मन्नै पढ़ा के और जोड़ करी तू ब्याही। सिर्फ या परवरिश थी क्या मेरी? आज तन्नै मैं कसूरवार बना दिया सारे समाज के सामने। शर्म कर ले इब तो, तेरा बाबू तेरे आगे रोण लाग रहा है। बाबू, मैं तो जो जो माँ कहती गई, मैं चलती गई, जो जो हमनै सिखाती गई, मैं सीखती गई। मन्नै नू लाग्या, माँ है के अपनी बेटी का घर उजाड़ेगी, के मेरे तै कुछ गलत शिक्षा देगी, पर मैं गलत थी। मन्नै ना बेरा था कि माँ मन्नै गलत कदमां पे कदम मारण लाग रही है। मेरे तै गलती होगी बाबू। बेटी, गलती मान ली तन्नै, अच्छी बात सै, लेकिन माफी देणी है तन्नै मैं नहीं, तन्नै ये देवी देवता सैं, इन तै मांग अपनी गलती, अर ये तन्नै माफ करें तो ठीक, अर नहीं तो बेटी मैं चाल्या। बाबू। देख बेटा, तेरी सोच में तेरे बाप की सोच में कितना फर्क सै। अर यो वो इज्जतदार आदमी है, अर आज तेरे लखणां की वजह तै हाथ जोड़े खड़े है। इसकी आंखां में आंसू क्यां खातर? खाली तेरी करतूत की वजह तै। अर तन्नै भी, अरे या सीख हो है ना सीख, चाहे अपने की होई अर चाहे पराए की होई, सीख तो पत्थर नै पाड़ दे है। आपां तो फिर भी इंसान हां, यो छोटा हा घर सै। अर जै इसे घर नै प्यार तै सींचे ना, यो ए मंदिर हो जाए है। गलती होगी बाबू मेरे तै, मैं आगे इस घर नै अपने घर तै भी बढ़ के मानूंगी। कदे कोई बर्तन खुड़कण का भी खुड़का ना सुणा आपनै। ठीक सै। अर बेटी, तू इस घर की बहू नहीं, बेटी है। ठीक सै चौधरी साहब, जै आपनै या बेटी माफ कर दी हो, तो जी मैं भी हाथ जोड़ के गलती मांगूंगा। ना, ना। अक मन्नै ध्यान देना चाहिए था इस बात के ऊपर कि भाई के चाल रहा है के नहीं। चौधरी साहब, बालक सै, हाँ। बालकां पे हो जाया करे, जो इसके पट्टी बंध रही थी, बहम की वो पट्टी खुल गई, इब या दाव सुथरी ढाल रहोगी। ठीक सै। बैठ जा बाबू, चाय पानी पियो, बना ले जा। ना बेटा, मैं चालूंगा इब। ना, बैठ जा बाबू, बैठ जा। ना, ना। हाँ, रोटी टुक्का बनाओ, चाय पानी बनाओ। बैठ जा। चौधरी साहब। कोई बात नहीं, बैठ जाओ। पानी दे दो बस।